घोटकी पुलिस पंजाब वासी नव मुल्बियुनि खे बाज़ियाबु कराइण जी दावा कई आहे घोटकी मां नवीद शेख जी रिपोर्ट मूजिबि रावंती पुलिस मबैया मुक़ाबले बाद टेवीह ॾींहं अॻु अॻवा थी वियल चिनोट वासी नव दौलारनि खे बाज़ियाबु कराए वरितो पुलिस जो चवणु आहे त चुनियोट वासी नव दौलारनि खे शादीअ जे बहाने घुराए सिंध पंजाब बॉडर तां अॻुवा कयो जिनके खे में वधो वियो हो पुलिस ॿुधायो तो कच्चे में ॾोहारियुनि जी निशानदेहीअ तां पहुतासीं त ता मोगियुनि के ॿिए हंधि मुंतिल पे पियो वियो त पुलिस ई ॾोहारियुनि में मुक़ाबिलो थी पियो जंहिंमें धारियल नव मोगियुनि खे छॾे उंधाहीअ जो फ़ाइदो वठी फ़रार